देखा सन बहुत है ने ई हमनी के आन बान शान हो का आन बान शान हो। एकरा के ले जाके कहीं सुरक्षित जगह पर रख दो सन। ठीक बा ठीक बा चलो सन। देखा सन सबसे सुरक्षित जगह ये बा एगो यही जे रख देते हैं। ठीक बा चलो सन अपन अपन हथियार उठा लो सन। हेलो हेलो हाँ बोली। एगो चोरी करे के बा। हो जाई 100 ग्राम पेट्रोल चुराए के बा। पेट्रोल हो जाई चोरी। ओ जी बहुत टाइट सिक्योरिटी बा। अरे कतरो टाइट सिक्योरिटी होखे ना तो हमरा बारे में नहीं जानत लो हम चुरा ले। ठीक बा टेंशन मत करी हम चुरा ले। कतनो सिक्योरिटी होखे तो का बाप रे बाप कितना सिक्योरिटी गार्ड टाइट बरी। अरे टनी के लागत कि हमें से कोनो पेट्रोल चुरा ली। चुप सर पेट्रोल के रखवाली कर। सर तो नहीं कहीं झगड़ा शुरू हो जाएगा चुपचाप सर पेट्रोल के रखवाली कर। चोरी हो जाए तो हमने बॉस बहुत मारी। अरे सर हम बहुत जोर से पेशाब लगवा तो के लिए देखबा हम तले पेशाब जाओ चलिए। रे सर तोरा पैसा वाला हमनी काहे देखे सरी। अरे सर हमें कहे के मतलब हम जाते नहीं पेशाब करते नहीं तले पेट्रोल देखबा हम। चल जो ठीक बा जल्दी आइए। रे हमरा तो मैदान लग गई अब जाता नहीं हम। रुक जो ओकरा के आ जाए दे। रे जाए देना तो पार्टी में हो जाई। अच्छा ठीक बा जो जो बाकी जल्दी आई है। अरे सर सब तो कोइलो हगे मुझ अब सर पेट्रोल हम चुरा ले। अरे जल्दी आओ तो जल्दी। रे जल्दी आओ तो जल्दी। रे जल्दी आओ तो साला जल्दी। ई 100 ग्राम बाकी 250 चलो इसला तो गाड़ी में भूला की रे। अरे साला का भाई रे आ पेट्रोल रे एगो आइल ह फोन ही लेके भागल ह। रोक सर रोक लगे फोन धराए दे। सारा मैदानों करे के टाइम में कौन फोन कर देला। अरे साला कन के हेलो बॉस पेट्रोल चोरी हो गए। पहनी क्या करतो हो पकड़ो तुम हम आओ तनी अभी। रोका सन सरवा हाथ से पेट दुखाए लगल। चलो सा छोड़ दो सा जाए दो संसार के।
चलो सन। पेट्रोल भले महंगा बैठे यार, तोरा चलते रो तो पूरा समाज, लेकिन जानते हैं तोरे को राज। कारा जानता रे अरे सारा सपना नु देखा तनी है रे साल। अरे यार तनी सार गाड़ियों चले ना दे। तेरा मोटरसाइकिल की चली रे, पेट्रोल का चोरी हो गई। हाँ तो प्रणाम भाई लोग। पेट्रोल के इतना ज्यादा महंगाई बढ़ता नु कि वो महंगाई के देख के एगो हमनी के पेट्रोल पर फनी वीडियो बनल ह, ठीक बा। ये बड़ा इतना गर्मी बा कि देख ली लोग लोगिन कि कितना पसीना भइल बा। तो बढ़ते हुए महंगाई के देख के वीडियो बनल बा आज, रउआ लोगन देखी लोग जरूर, ठीक बा। आप वीडियो पसंद आई लोग तो वीडियो के कोई लोगिन लाइक, वीडियो के नीचे जाए कोई लोगिन कमेंट, और वीडियो कोई लोगिन शेयर, और चैनल के कोई लोगिन सब्सक्राइब, ठीक बा। तो मिलता है इंसान कॉल एक और ये उसे बिजोर कॉमेडी वीडियो में। आज के लिए बाय।